कौची कर रहली हो? कुछो ना हो, खसिया के देखी थली कि कहिया जमान होते सावन में। तू कुछ बोलू? भर सावन तो छोड़िए न सावन दही। तो छोड़िए। जवान हो, जवान हो के बूढ़ा हो, का फर्क पड़े वाला हो सावन में? कोई फर्क पड़े वाला हो? अरे ओकरा सूंघ के सोचे है कि भर सावन अपना जिया जुड़ा ली। अच्छा। हाँ। अरे ना, सावन डेली चेक करे कि के किलो वजनवा बढ़ले कि ना बढ़ले। तो और की खसिया के? खसिया के मर गए। तो हो सका है कि खसिया बिना तोर वजन घाट रहा, घाट भी रहलो होत। हम तो सुखिए के लिए कि अभी सब खसिया खाए लाई रे बाप। आ ओन्ने कोची करे गेल जी? उने? ओन्ने हले एगो बड़ी अच्छा पौधा हो, सीधे बाबा तर जाए के हले, तो वही सोचली बैठ जाई जरा तर। जरा तर। तो ओकरो सूंघिए के आ गेलू। की करबो, सावन है ना। सावन में ओकरा ओकर मनाही थोड़े है, मनाही खांसी के है जी। अरे तब मनाही का घास अरे ऐसा सूंघ के आदमी भी कि मटन खा के आ ओकरा में बिना लहसुन प्याज के भी खा ले बना के। हम तो कहलिए है कि बिना लहसुन प्याज के मुर्गा बनाओ। हाँ, कि मारे रोक के दिल जराम। जरामे कहले कि नहीं। अभी भर सावन खाली खसी सुंग सुंग के काम चलाव है। तो मतलब तू पटना से ही नहीं मार दे 70 किलोमीटर खाली खांसी सूंघे। खांसी पटना में का देखो लगी ना मिला होती होती। सही है बात है, खाली कुत्ता देखे लगे। खांसी तो जब देखे तो लंगटे लंगटा लटकल रहा। और जब खरीद देख- सका नहीं भाई। हाँ। हैं? तो जिंदा के तो सूंघियो ले थोड़ा पापो न लगते, लेकिन लटकल के छिलल के तो दिक्कत होइए जाए। ऐसे बोलल तो ले जाए जाओ कि एगो उठा के आओ का की लीजिए एकरा, ओकरा में अभी जाने कितना है, 100 ग्राम निकलते। तो निकाले के कौन जरूरी है जी, सूंघे के ना खाली जी। अरे तू तो अभी 15 दिन तक सूंघबे करबा। अभी विपिन खस्सी सुंगा है, चावल खा है। हाँ। हाँ, ऐसे अरे बैठा दिल की थरीबा बगल में। आओगा। ऐसे सूंघाल के खेल के सूंघाल के खेल के आओ की। का करबो अभी आ एक सावन महीना में तब तक जरी सुन चवरबो ओकरो खिलाइते रहले। हाँ, वो बड़ा वो होते बढ़ते बड़ा है। होते रहते। एक महीना बाद फिर दोनों तो के वही तो प्लॉट जे के बाद- खिलावे वही तो चेक करे कि बोटैले लगले कि ना भातवा लगली। हम भात खेली तो हमारा पेट निकल गेलै, ओकरो पेट चेक करते हैं निकलले कि ना। अच्छा। आ दूगो जे और हमनी जोरे एगो सांता क्लॉस हलखिन, ऊ कहाँ चल गेलखिन हो? के नहीं गेलथिन। भरवन में गेलखिन। वो उनका ना मान भरले ई खसिया से। हाँ, वो दूसरा खस्सी देखे गेली। हाँ, ऊ वो देखे पाठी खोजे गेलखिन। त्रिपाठी जी पाठी खोज रहे हैं। गेल- त्रिपाठी जी पाठी। अरे तारावा की हो लइकन, कहीं तारवा सवेरे के नहीं चक्कर गेलो में तो मैदान आयो, इनकर लोटवा ना लेलखिन अपन अपन आयो घासे में पोछ लबो। प्रधानमंत्री स्वच्छ भारत योजना तोनी खिल्ली उड़ैले इसे। उ स्वच्छ भारत कली नहीं गांव गंदा करी थी ग्राम पे। गाँव में ना भारत है सोटाइल खो जाए और कुछ ना है। एगो डंडवा तू धैलू है ना जी कहने के लिए। उ का निचवा में है, उ का बांसवा के निचवा। हाँ। ई हम अपन फैजल के देली है डंटावा, हमर फैजल बदला लेते। ना ओनी लगाए कि ताड़ी उड़ी के चक्कर में तो ना निकाल गेले। कोई ठीक ना हवा ताड़ी के बारे में। हाँ तो मिलते हो। आ, कहीं पिटा उटा गेले तो फिर दिखते हो जितते। गांव में के के पीट देते मर दे तोरा रहते। अरे हम वो नहीं दिखे थोड़ी कही थी आए बस या कहीं पिटा गेले तड़िया वो कही थी कि ओरा के पीट देते। जबरदस्ती उतार निकलबे थे कि निकालबे कर हाँ, पटना ना से आइल ना, ना, आज ना से। मना कैल सुने बाबू साहेब ता कहीं पीट न दे। और बताओ गांव के हाल समाचार। गांव का हाल समाचार देखे रहलू है कि एक दने बाढ़ आइले त एने सुखाड़ हो रहले, खाली घेरले मेरले रहा है, वर्षा उर्षा है ये ना। सहिए कहलो मर दे, ओन्ने देखो बादल काला है आ एन्ने देखो एन्ने ब्यूटी प्लस का बादलवा यूज करते हैं। उजला उजला लगी थी पूरा एकदम। ब्यूटी प्लस वाला बादल है खाली। हाँ। देखे के है खाली सुंदर, खाली दिखत खाली बताओ। सुंदर, वर्षा उर्षा से आने के कोई मतलब है नहीं है। कैसे देखो ना समसा मोरी तो धाइले है जी कबाड़ले है को जरा देखो बरसा मोर होबै त रे ना, बाप। कबाड़ै त लगै खेत में।